इकर बारे एक दुई पद, कारण कि दूसरा कॉन्सेप्ट से हमरे सोवनिर के बनाही। सोवनिर बहुत बड़का रहेला और नाना रकम के फोटो, नाना रकम के एक्टिविटी, आर्टिकल, पोइट्री इत्यादि इत्यादि रहेला। हमरे उसे नहीं कर ली, सोच ली गैबीरा के इतना महान मिशन के इतिहास के हमरे दे दिल सेकर लगिन गैबीरा के इतिहास के इंग्लिश भाषा में और सादरी भाषा में 35-35 पेज के करीब करीब 65-70 पेज के इतिहास है। और यहाँ सिर्फ गैबीरा मिशन छवि में, पिक्चर में इसन भेद गैबीरा सेंटर का है कि यहाँ का का है, यहाँ कैठू हाथा में का कमाना है, कौन गांव कौन अनुष्ठान ईमन और देहात में कौन गांव मना है ईमन उमन कर फोटो के सहित दे ही रौरीमन इके देख करके बहुत खुश हो आप कि गैबीरा के बारे तनिकुन रिप्रेजेंटेशन है। व्यक्ति मन के हमरे नहीं दे ही, यहाँ तक कि पारिस फादर के रहो फोटो नहीं दे ही कि उसे, लेकिन हमार दो ठो ग्रुप के व्यक्ति मन के दे ही। पहला अति फादर मन, फादर जॉन केरकेटा और फादर सामुएल सिंह उमन के फोटो दे ही और 3 जन बिशप के फोटो दे ही। व्यक्ति मन के सिर्फ इतने हैं फोटो दे ही और केकरो फोटो हमरे नहीं दे ही। तो ई सोवनिर के एखन स्मारिका के एखन अनावरण होई। Archbishop John Barwa, Gaibira mission centenary souvenir के ताली, सब मन ताली दे दो आप। Please don't hide your face, bishops, please. Keep little down. Yes. और ये संपर्क में दो शब्द कहक लगिन। मैं हमार राउरकेला धर्म प्रांत के बिशप किशोर कुमार कुजूर के अनुरोध करोन यह सोभनियर के विषय में दो शब्द के कहवाएं।